वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप से अहम मुलाकात। दोनों रहनुमाओं की मुलाकात अरब और मुस्लिम रहनुमाओं के इजलास के मौके पर हुई। दोनों रहनुमाओं के दरमियान अहम उमूर पर तबादला ख्याल हुआ। कबल अज़ीं अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप और अरब मुस्लिम रहनुमाओं के दरमियान न्यूयॉर्क में मुलाकात हुई। मुलाकात में वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ तुर्किया, कतर, सऊदी अरब, इंडोनेशिया, मिस्र और मुत्तहिदा अरब अमारात के सरबराहान भी शरीक थे। अमरीकी सदर ट्रंप ने गुफ्तगू करते हुए कहा कि मशरिक़ वस्ता में जंग के बगैर ज़िंदगी कितनी खूबसूरत होगी। मुलाकात गजा जंग का हल तलाश करने के लिए अहम है। चाहते हैं कि इसराइली जरगमालियों को वापस न आया जाए। इस्लामी ममालिक को अमरीका की बड़ी बैठक। सदर ट्रंप की मुस्लिम रहनुमाओं से मुलाकात। पाकिस्तान, कतर, सऊदी अरब, यूएई, इंडोनेशिया, तुर्किया, मिस्र और उर्दन के रहनुमा शामिल। मुलाकात में गजा जंग बंदी और कतर पर इसराइली हमले के बाद की सूरत हाल पर तबादला ख्याल। कतर ट्रंप के नाम हमास का खत भी अमरीकी सदर के हवाले। अमरीकी मीडिया के मुताबिक अमरीका चाहता है कि अरब और मुस्लिम ममालिक गजा में फ़ौज भेजने पर आमादा हों ताकि इसराइल इनखला कर सके। हमास का कोई किरदार नहीं होना चाहिए। अमरीका ये भी चाहता है कि अरब और मुस्लिम ममालिक फ़लस्तीन में इक़्तिदार की मुंतकिली। पाकिस्तान भारत सीज़फायर और 7 जंगों का खात्मा मेरी काविशों का नतीजा है। ट्रंप ने अक़वाम मुत्तहिदा के प्लेटफॉर्म पर भी पाक भारत जंग बंदी का क्रेडिट ले लिया। सरबराही इजलास से खिताब में कहा कि दुनिया भर में 7 बड़ी जंगें रुकवाईं और लाखों जिंदगियां बचाई। मैंने तमाम जंगें इन मुल्कों के कायदीन से बात करके ख़त्म कराई हैं। अक़वाम मुत्तहिदा ने कभी मुज़ाकरात में साथ नहीं दिया। कई मालिक ने तो अक़वाम मुत्तहिदा के रहनुमाओं के फ़ोन तक नहीं उठाए। जब जंगें न रुकवा सके तो यूएन का क्या फ़ायदा। खोखले अल्फाज जंगें नहीं रोकते। दुनिया में लोग ये भी कह रहे हैं कि ट्रंप को नोबेल इनाम दिया जाना चाहिए। ट्रंप की भारत पर कड़ी तनकीद। कहा कि यूक्रेन जंग में भारत सूरतकार का किरदार अदा कर रहा। रूस से तेल खरीद कर भारत पुतिन को मजबूत कर रहा। भारत अब भी रूस से तेल खरीद रहा है। पाक भारत जंग रुकवाने में ट्रंप ने अहम किरदार अदा किया। इनके शुक्रगुजार हैं। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की मीडिया से गुफ्तगू। कहा कि अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ने कई मुल्कों की जंगें रुकवाईं। सदर ट्रंप ने जनरल असम्बली से खिताब में अहम बातें की। ट्रंप दुनिया में अमन कायम करने के लिए काम कर रहे हैं। पाक भारत जंग बंदी में कलीदी किरदार पर अमरीकी सदर का दिल की गहराइयों से शुक्रिया। वज़ीर-ए-आज़म मोहम्मद शहबाज शरीफ ने सऊदी अरब के कौमी दिन के मौके पर पैगाम में कहा कि हालिया दौरे के दौरान वालिहाना इस्तकबाल, भरपूर मेहमान नवाजी, इंतहाई खुशी और इफ्तिखार का बाइस है। ये दौरा बेमिसाल मोहब्बत और यादगार लम्हात से भरपूर रहा। दोनों मुल्कों के ताल्लुकात मजहब, तारीख, भाईचारे और एतमाद की बुनियाद पर कायम हैं। सऊदी अरब के साथ बरादराना ताल्लुकात हमेशा कायम और दायम रहेंगे। वज़ीर-ए-आज़म का पाकिस्तान और सऊदी अरब के दरमियान शराकत दारी मजीद मुस्तहकम करने के अज़्म का इरादा। आलमी निज़ाम कानून का एहतराम सब पर लाजिम। इसराइल का कतर पर हमला आलमी उसूलों की खिलाफ वर्जी है। अमीर कतर शेख तमीम बिन हमद अल सानी का जनरल असम्बली से खिताब। कहा कि इसराइल जमहूरी मुल्क नहीं, अपने पड़ोसियों का दुश्मन है। हमें अपनी अक़वाम की भलाई के लिए ताउन करना होगा। खिलाफ वर्जियाँ जारी रहीं तो ये जंगल के कानून को तस्लीम करने के मुतरादिफ होगा। तुर्क सदर ने कहा कि फ़लस्तीन में फौरी जंग बंदी ज़रूरी है। मुश्किल वक्त में फ़लस्तीनी बहन भाइयों के साथ है। अक़वाम मुत्तहिदा की जनरल असम्बली का इजलास। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ पाकिस्तान की नुमाइंदगी कर रहे हैं। वज़ीर-ए-आज़म जनरल असम्बली से 26 सितंबर को अपने खिताब में मसला कश्मीर फ़लस्तीन के हवाले से पाकिस्तान का मौक़िफ़ पेश करेंगे। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ आलमी उमूर पर पाकिस्तान का नुक्ता नज़र भी पेश करेंगे। वज़ीर-ए-आज़म की ऑस्ट्रिया के वफाकी चांसलर से मुलाकात। बाहमी उमूर पर तबादला ख्याल। वज़ीर-ए-आज़म ने पाकिस्तान की जानिब से ऑस्ट्रिया के साथ बाहमी दिलचस्पी के तमाम शोबों में दो तरफ़ा ताउन को मज़ीद फ़रोग़ देने की ख्वाहिश का इज़हार किया। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की न्यूयॉर्क में कुवैत के वली अहद से मुलाकात। पाकिस्तान और कुवैत के दरमियान तारीखी बरादराना ताल्लुकात मज़ीद मजबूत बनाने पर इत्तेफ़ाक़। गजा में फौरी जंग बंदी की जाए। नायब वज़ीर-ए-आज़म इसाक डार का इजलास से खिताब। कहा कि गजा तक इमदाद की बिला ताअत्तुल फ़राहमी यकीनी बनाई जाए। पाकिस्तान फ़लस्तीनी अवाम के लिए गैर मुतज़लज़ल हिमायत का इजहार करता है। सऊदी अरब फ्रांस के फ़लस्तीन के दो रियासी हल कॉन्फ्रेंस का खैर मकदम करते हैं। गजा में इंसानी हुकूक की संगीन खिलाफ वर्जियाँ की जा रही हैं। गजा में इंफ्रास्ट्रक्चर तबाह और इंसानी अलमिया जन्म ले चुका है। गजा में 10 लाख से ज़ायद लोग बेघर होने का खदशा है। दुनिया मजलूम फ़लस्तीनियों की आवाज़ बन गई। फ्रांस के बाद बेल्जियम, लक्समबर्ग और माल्टा समेत मजीद 5 ममालिक का फ़लस्तीन को तस्लीम करने का ऐलान। अब तक अक़वाम मुत्तहिदा के 193 में से 147 रुकन ममालिक फ़लस्तीनी रियासत को तस्लीम कर चुके। दुनिया के 80% से ज़्यादा ममालिक फ़लस्तीन की रियासती हैसियत को तस्लीम कर चुके हैं। सऊदी वज़ीर ख़ारजा फैसल बिन फरहान ने कहा कि फ़्रांस के फ़लस्तीनी रियासत तस्लीम करने के इक़दाम का खैर मकदम करते हैं। दो रियासी हल ही अमन के हुसूल का रास्ता है। फ़लस्तीन को तस्लीम करना इंसाफ के हुसूल के
عزم کی عکاسی ہے۔ فرانسیسی صدر ایمینوئل میکرون نے عالمی کانفرنس میں کہا کہ مشرق وسطیٰ میں پائیدار اور منصفانہ امن قائم نہ کرنے کی تمام ذمہ داری پوری عالمی برادری پر عائد ہوتی ہے۔ ایشیا پر کرکٹ کی حکمرانی، شاہینوں نے اہم میچ میں سری لنکا کو 5 وکٹوں سے شکست دے دی۔ ٹائٹل کی دوڑ میں پاکستان کی امیدیں برقرار، 134 رنز کا ہدف پاکستان نے 18ویں اوور میں پورا کر لیا۔ حسین طلعت کے 32، محمد نواز 38 رنز بنا کر ناٹ آؤٹ رہے۔ پاکستان کا ٹاپ آرڈر پھر ناکام، سعید معیوب 2، کپتان سلیمان آغا 5 رنز بنا سکے، صاحبزادہ فرحان 24، فخر نے 17 رنز کی اننگ کھیلی۔ سری لنکا نے 8 وکٹوں پر 133 رنز بنائے تھے۔ شاہین افریدی نے 3، حسین طلعت اور حارث روف کی 2 وکٹیں ہیں۔ افغانستان ہمارے خلاف استعمال ہو تو دوست ملک کیسے کہا جا سکتا ہے؟ وزیر دفاع خارجہ آصف کی میڈیا سے گفتگو، کہا کہ افغانستان دورے پر گیا تو افغان باشندوں کو واپس لینے کے لیے خرچہ مانگا گیا۔ ہم نے کہا کہ خرچہ دینے کو تیار ہیں، لیکن گارنٹی کیا ہوگی یہ واپس نہیں آئیں گے؟ اگر آپ کے گھر سے میرے گھر حملہ ہو تو کس طرح بھائی چارہ رہ سکتا ہے؟ گھر سے حملے ہوں اور ہم بھائی کہیں، یہ تو منافقت ہوگی۔ افغان مہاجرین کی وجہ سے ہمارے ملک میں مسائل ہیں، یہ بڑھ کے مارتے ہیں۔ افغانستان جنت نظیر بن گیا ہے تو اپنے بندے واپس لیں۔ افغانستان سے مثبت اشارہ، جلد مذاکرات ہوں گے۔ وزیر اعلیٰ خیبر پختونخوا علی گنڈاپور کے پشاور میں میڈیا سے گفتگو، کہا کہ خیبر پختونخوا حکومت افغانستان سے مذاکرات کرے گی، افغانستان سے بات کرنے وفد جائے گا۔ اس حوالے سے وفاقی وزیر کا بیان انتہائی افسوسناک ہے، آزادی کے مشن سے پیچھے نہیں ہٹیں گے۔ پشاور جلسہ نوجوانوں پی ٹی آئی کی تاریخ میں نیا باب رقم کرے گا۔ طلباء حقیقی آزادی کی جدوجہد کے ہراول دستے کے طور پر فعال کردار ادا کریں گے۔ بڑا جلسہ کر کے ثابت کریں گے کہ لوگ بانی کے ساتھ کھڑے ہیں، ہمارا مینڈیٹ چوری کیا گیا، ہم اپنا حق واپس لیں گے۔ علی گنڈاپور کی محسن نقوی پر بھی کڑی تنقید، کہا کہ محسن نقوی نے اداروں کا برا حال کیا ہوا ہے، کرکٹ ٹیم کو بھی چیئرمین پی سی بی نے ہی تباہ کیا۔ بھارت کے ساتھ میچ عام میچ نہیں ہوتا، لیکن افسوس ہے ہم بار بار بھارت سے میچ آ رہے ہیں۔ قومی ٹیم سے بھی کہتا ہوں کہ زور لگاؤ، غیرت کرو، ہر بار ہار جاتے ہو، کیا تمہارے ہاتھ میں بلہ نہیں یا بال نہیں ہوتی؟ بھارت سے ہار پر قوم کا دل دکھتا ہے۔ پنجاب حکومت کا بے نظیر انکم سپورٹ کے ذریعے سیلاب متاثرین کی امداد سے انکار۔ وزیر اطلاعات پنجاب عظمیٰ بخاری کی پریس کانفرنس، کہا کہ جو بی آئی ایس پی سے رجسٹرڈ ہی نہیں انہیں امداد کیسے دی جائے؟ کیا ان سے عقل لیں جنہوں نے سندھ کو آثار قدیمہ بنا دیا؟ حکومت پنجاب اپنے وسائل سے سیلاب متاثرین کی مدد کر رہی ہے، ہمیں بیرونی امداد کا انتظار نہیں۔ شرجیل میمن کو اس سے بھاشن دینے کا شوق ہے۔ چیئرپرسن بے نظیر انکم سپورٹ پروگرام سینیٹر روبینہ خالد کا سخت رد عمل، کہا کہ نون لیگ کے ایک رہنما نے بے نظیر انکم سپورٹ پروگرام کو فراڈ کہا، بیان سے 1 کروڑ خاندانوں کی توہین ہوئی۔ اس رہنما کو بیان پر معافی مانگنی چاہیے۔ سیلاب کے معاملے پر پوائنٹ سکورنگ نہ کی جائے۔ بی آئی ایس پی کا تعلق کسی سیاسی جماعت سے نہیں۔ سیلاب کی تباہ کاریاں تھم نہ سکیں۔ پنجاب اور سندھ میں سیلاب سے تباہی کئی دیہات اب بھی پانی میں ڈوبے ہیں، فصلیں تباہ، راستے بند۔ متاثرین حالات کے رحم و کرم پر احمد سیال میں دریائے چناب کے سیلابی ریلے سے فصلیں تباہ، کئی گھروں میں پانی داخل، درجنوں مکان گر گئے۔ جنوبی پنجاب کے علاقوں شجاع آباد، جلال پور، پیروالا میں سیلاب تباہی کی داستانیں رقم کر گیا۔ کروڑ پکا کے نواحی میں بھی سینکڑوں ایکڑ اراضی اور ہزاروں مکانات دریا برد ہو گئے۔ دریائی پٹی کے 35 کلومیٹر میں 40 سے زائد موضوعات متاثر اور رابطہ سڑکیں ڈوب گئیں۔ پنجاب میں سیلاب سے 33,75,000 رقبہ زیر آب آیا۔ چاول، گنا، کپاس کی فصلیں زیادہ متاثر، غذائی قلت کا خدشہ۔ سیلاب کی آڑ میں ذخیرہ اندوزوں نے مہنگائی کر دی، کوئی پوچھنے والا نہیں۔